जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं पहुँचे हूँ भिलाई जबर हरेली रैली में और मोला मुलाकात होइस हे गरिमा दिवाकर, सुवर्णा दिवाकर दीदी से। और रैली भी स्टार्ट हो चुके हे संगवारी हो, देख ही सकत हो आप मन ह। और एकर आयोजन करे रहिस हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा। और दीदी मन देखो कितना सुग्घर ढंग ले गाड़ी बइला चलावत हेवे, बहुत ज़्यादा अच्छा लगिस संगवारी हो देख के कि हमन नारी मन भी हर चीज़ में आगे हेबे, कोई भी चीज़ में पीछे नहीं है। और हसदेव जंगल बचाए बर भी बहुत सुंदर झांकी प्रस्तुत करे रहिस हे। हमन भी बहुत सुंदर ढंग ले नाचा करे हन, नृत्य करे हन, बहुत मजा आइस हे संगवारी हो। और आगे देखो, एदे हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला भी दिखाए के और ओकर महत्व बताए के और सहेजे के लिए बहुत सुंदर ढंग ले प्रस्तुति करिस हे भैया मन ह। और देखो, गेड़ी नृत्य के आनंद ले हन संगवारी हो, बहुत सुंदर ढंग ले एहू भैया मन ह गेड़ी नृत्य दिखात रहिस, अपन प्रस्तुत करत रहिस हेबे। तो संगवारी हो, मिलबो अगले व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।